जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 29 सितंबर हरे और 11:30 बज चुके हैं सुबह के। और मैं यहाँ बैठे रहूँ, का करूँ, आज कुछ काम नहीं है ऐसा करके ना, तो ये चूड़ी मन ला सेट करत हूँ। मोला वीडियो बनाना है नवरात्रि के लिए, तो ओकर लिए मैं सेट करत हूँ। ठीक है, देखो, जो कल मैं तीजा के साड़ी बताहूँ ना, मम्मी के गुलाबी वाले ऐसा करके, गुलाबी वाले दे हे दीदी हा ऐसा करके, तो मैं ओला नहीं पहनने वाला रहूँ नवरात्रि के लिए, कुछ और पहनूँ ऐसे सोचे रहूँ, जो मोर खुद के साड़ी ओला पहनूँ ऐसा करके। लेकिन दीदी बोलत हे मम्मी के पास पिंक वाले हवे अभी तीजा के नया, त ओला पहन ऐसा करके। तो ये देखो वही ला, एकर लिए मैं चूड़ी ला वो करत हूँ, सेट करत हूँ हल्का फुल्का थोड़ा से। मम्मी मार्केट जाथे, गाड़ी चालू करके मोला दे बोलत रहिस, मैं चालू नहीं करहूँ, जा बोले हूँ तो चालू करत हे, गाड़ी चालू नहीं होत ओकर से। अजी चलात रहिथे, ओकर आदत हो गई संगवारी, और मोर आदत हो गई चालू करे, और ओला उतारे नहीं है। नहीं आएगा, आजा। संगवारी हो, ऐसे है ना, गाड़ी वो चालू करके दूँ ना, तब भी बंद हो जी ना। अभी बारिश की वजह से पापा वो कल, मतलब, बारिश में खड़े रहे ना, तो पानी अंदर चले गए हुई शायद, इंजन का रथे तेमे, तो ओकर वजह से ना चालू नहीं होए अपन से। ठीक, और मैं वीडियो बनाहूँ तो आप मन ला दिखाहूँ मैं कैसे दिखत हूँ करके। फिलहाल अभी मोला देख ले रहो, मैं ऐसे दिखत हूँ एकदम ना वो हो गए ना, एक मल्टी कलर वाले अच्छा लगत रहिस। चल कोई नहीं, ठीक है, मिलथों बाद में। मैं तैयार हूँ ना संगवारी हो, ओकर बाद मिलहूँ, ठीक। तो संगवारी हो, मैं देखो तैयार हो चुके हूँ। बताए रहो ना वीडियो शूट करना है ऐसा करके, तो आप मन ला ना मोर इंस्टाग्राम आईडी मुस्कान निषाद में सर्च करो और मैं वीडियो डालहूँ और शॉर्ट वीडियो भी डालहूँ, आप मन बिना स्किप करे ना। और एकर आगे वीडियो देखहू मैं आगे और का का बनाहूँ तेला, और बीच बीच में बताहूँ कि का बनात हूँ ऐसा करके, वरना लास्ट टाइम मिलहूँ अगर बनाए के बाद। देखते संगवारी हो, पता नहीं अभी। अभी तो ये देखो 5 बजने वाला है और अभी मैं 1 घंटा पहले तैयार हूँ, बोले रहूँ दोपहर में कि तैयार हूँ तब बताहूँ ऐसा करके, लेकिन हो नहीं पाए रहूँ उतना टाइम, तो अभी तैयार हूँ। और फाइनल लुक ला कैसे बताऊँ संगवारी हो, कोई है ही नहीं बताने वाला, दिखा भी नहीं सके कोई, तो मैं ट्राईपॉड फंसा हूँ तो वही में बनाहूँ मतलब। बहुत गर्मी लगत, पंखा बंद कर दे, आवाज़ ज़्यादा वो होती पंखा के। तो चलो मैं बाद में मिलता हूँ, ठीक। संगवारी हो, मोर वीडियो शूट हो चुके हे और मोर मोबाइल बहुत ज़्यादा गर्म हो गए हे। अब मैं यहाँ अपन जितना तैयार हो रहे हूँ निकालहूँ, ओला निकाल दे हूँ, गजरा जो लगे रहिस ना, वो निकाल दे हूँ। और हाथ हाथ दर्द दे दिस पता है। तो चलो संगवारी हो, मैं कपड़ा अपन निकाल लेता हूँ, चेंज कर लेता हूँ, ओकर बाद फिर मिलता हूँ। एहू तेहू लगा हूँ ना, ते वाला सब ला निकालहूँ। ठीक, बाय। तो संगवारी हो, देखो मैं यहाँ कपड़ा चेंज कर डरे हूँ और अभी बैठे हूँ, पानी पिए हूँ जस्ट, और मुँह नहीं धोए हूँ, तैयार हो रहे हूँ तो वैसे के वैसे है, कपड़ा बस चेंज करो, चोटी वोटी गूँथे हूँ। बहुत दिन से अभी चोटी कर नहीं पात रहूँ, थोड़ा मतलब करत रहूँ तो सोए के पहले करो। आज इतना टाइम में चोटी करे हूँ। मोला खाना बनाना है अभी। इतना गर्मी लगत, पंखा बंद कर दे हूँ आज। आथे ना पंखा के हवा के, तो ओकर अइसन आवाज ह कटथे मोर। देखबो मम्मी का सब्जी बनाए बोले। वैसे आज संडे संगवारी हो, काबर संडे है ना, तो आज अंडा या तो कुछ बनही, अंडा ही बनही संगवारी हो, काबर हमारे यहाँ अंडा रखा है और अभी बना लेबो, फिर ना 2 दिन बाद नवरात्रि है। कल सोमवार है, कल नहीं बने, मंगलवार है, मंगलवार नहीं बने, बुधवार से नवरात्रि है, ऐसे बोलथे मोर माँ हा। और मोला नहीं पता कब से नवरात्रि है, तो बनाहूँ आज अंडा। दोपहर में बोलत रहिस अंडा बनाना है ऐसे करके, लेकिन मोला कंफर्म नहीं पता। अभी बताही मम्मी हा, फिर मैं बनाहूँ। तब तक मैं चावल फिंगा के आत हूँ। और मोर जितना भी फोटो वोटो तो नहीं खिंचा हो संगवारी हो, लेकिन जितना भी मोर शॉर्ट वीडियो है ना, देखो आप मन और भर भर के शेयर करो और लाइक घलो, सब्सक्राइब घलो करो। अपन नाले बनाए के कोशिश करो, कैमरा कोई पकड़ने वाला नहीं रहिस और घर के अंदर में वीडियो बनाना दिक्कत लगथे, बाहर में जाके ट्राईपॉड रख और बना तो अच्छा लगथे, आंगन वांगन रहथे तो। और यहाँ पे जगह नहीं है ना, तो एडजस्ट करके कैसे भी करके थोड़ा सा जगह में खड़े होके वहाँ पे बनाओ। ऊपर में जगह है, लेकिन ऊपर में बनाए के मन नहीं रहिस, बहुत ज़्यादा धूप रहिस हे, मतलब गर्मी रहिस हे ना, तो वहाँ खिड़की से धूप आथे, खिड़की लगा देथन, पर्दा ढकथन ना, तब नहीं आए धूप ह। लेकिन नहीं गे हों ऊपर, नीचे में रहे हों और नीचे में बना हों, पर नीचे में रहो ना तो कोई कोई आथे ना तो दरवाजा खोले लगथे, तो ओकर वजह से। तो गुड मॉर्निंग संगवारी हो, सुबह हो चुके हे और सुबह के 8:30 बज चुके हे और मैं कब के उठ गए हूँ बहुत टाइम से। अरे यार, कैसे होथे, मोला झाड़ू पोछा करना है। अरे यार, झाड़ू पोछा करना है मोला, ओकर बाद फिर बर्तन भी धोना है, बर्तन धोना है, नाश्ता बनाना है, बहुत सारा काम है। और अभी तो मैं जस्ट पानी ही भरे हूँ संगवारी हो, पानी भरे हूँ अभी। और लगिस हे कि व्लॉग के एंडिंग नहीं करे हूँ ऐसा करके ना, तो फिर व्लॉग के एंडिंग कर देता हूँ, ऐसा कर व्लॉग के एंडिंग करत हूँ। हाँ, अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, और मोर बता दो कि मैं कितना टाइम ना व्लॉग डालूँ, मोला बहुत कन्फ्यूजन हो जाथे कि कितना टाइम व्लॉग डालूँ, सुबह डालूँ कि शाम को डालूँ, तो आप मन टाइमिंग बताओ, ठीक। और अभी नवरात्रि भी आथे ना, तो ओकर वजह से ना कि नवरात्रि रही तो डांडिया वांडिया खेले चल दूँ, शाम को वीडियो बनाहूँ, मतलब नाइट में घूमे ल चल दूँ, तो नाइट में वीडियो बनाहूँ, तो अगला दिन सुबह डालहूँ कि शाम को डालहूँ, ऐसे टाइप के, तो ओला बताहू, ओकर हिसाब से डालहूँ। और अगर दिन में शूट करूँ ना, जैसे यदि सुबह से लेके शाम तक, मतलब 4 बजे तक मैं अगर वीडियो शूट कर लूँ ना, तो शाम को 5 बजे व्लॉग आही। और ठीक ऐसे कहा, और अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कर लो संगवारी हो, और मिलथों नेक्स्ट व्लॉग में। और बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।